माँ मुझे गोटे कार किणवा प्लानिंग करछि कोन भाबछ कार गोटे बाछि प्लानिंग करछि किणवा केते परा कमाउछ रे पिला नै कमेवाडा नै एबे जदि न कबिली से आगु को मिसा तो कमेबी ना कमेले तो कोठ पैसा किन देणी बैंक कार पड़ी लागे पैसा बोली आइला नै बोले प्लानिंग प्री प्लान एबे ई कारटा अछि एडा भलो अछि एडा ए कलरटा ना खास लागु नै एडा हां एटा चलिबो एडा ये कर दवा ना 10 लाख पड़ो पूरा अंडर प्राइस सब मिसा मिसी के मूल चाल करे ताको डिस्काउंट करबो 4-5 लाख दे 10-11 लाख कार को 4-5 लाख देबो कि एटा कोन आज काली सब अरे सब एटा कोन वेजिटेबल मार्केट की ना कोन एटी सब थिबो बुझिलो कि नै एसी थिबो तते काश्मीर घरे जिंद रोइल त लागो सिन लागो एते ठंडा लागो सत की आउ फ्रिज थिबो